Yes, so let me walk then. Why are you obstructing? इमीडिएट जो है जज दिलावर को यहाँ से किक आउट किया जाए। रिलीज रिलीज अस्सलाम वालेकुम, दिस इज मुईद पीरज़ादा। मुझे इस वक्त लंदन से पाकिस्तानी पॉलिटिकल एक्टिविस्ट सारा मीर ज्वाइन कर रही हैं। सारा मीर चंद दिन पहले बहुत से और पाकिस्तानियों के साथ हल यूनिवर्सिटी पहुंची एक प्रोटेस्ट के लिए, जहां एडिशनल सेशन जज हुमायूं दिलावर एक ट्रेनिंग कोर्स अटेंड कर रहे हैं। ये ट्रेनिंग कोर्स एक दिन में ख़त्म होने वाला है। याद रहे कि एडिशनल सेशन जज हुमायूं दिलावर वही शख्सियत हैं जिन्होंने 5 अगस्त 2023 को एक अजीबोगरीब किस्म के मुकदमे में एक अजीबोगरीब फैसला लिखा, जिसे पाकिस्तान भर के कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट्स मुतफिक हैं कि ये वन ऑफ द मोस्ट रिडिकुलस डिसीजन है पाकिस्तान की तारीख में और इसकी कोई कानूनी आईनी हैसियत नहीं बनती। लेकिन अभी तक वो फैसला सस्पेंड नहीं हो सका। ये वही फैसला है, द डार्क डिसीजन, जिसके नतीजे में द फॉर्मर प्राइम मिनिस्टर पाकिस्तान, जो इस वक्त पाकिस्तान में 80% से ज़्यादा पॉपुलैरिटी रखते हैं, जनाब इमरान खान, एक काल कोठरी में, अटक जेल की काल कोठरी में, जिसे डेथ सेल की तरह की जगह बताई जाती है, जहां उस शख्स को रखा जाता है जिसे फांसी की सजा हो चुकी होती है, एक खौफनाक मुजरिम के तौर पे उन्हें वहां रखा गया है। तो मैं सारा मीर से समझना चाहूंगा कि उनकी फीलिंग्स और जज्बात क्या थी, उनके साथ कौन लोग थे, और हल यूनिवर्सिटी के बाहर जब पाकिस्तानियों ने मुजाहरा किया तो यूनिवर्सिटी ने उसे कैसे रिस्पॉन्ड किया। सारा मीर, बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। थैंक यू सो मच। जी बिल्कुल। हम लोग जब एक आप रहती कहाँ पे? जी मैं लंदन में रहती हूँ। तो लंदन से हल कितने घंटे पे? इस 5 घंटे का सफर है लंदन अच्छा, से हल का। जी तो आपको इतना क्या प्रेशर था आपके ऊपर कि लंदन से अपने खर्चे पे 5 घंटे का सफर करके आप गई, आपके साथ और लोग भी गए? जी मेरे साथ तो बहुत सारे दूसरे शहरों से भी ओवरसीज पाकिस्तानी उस यूनिवर्सिटी के बाहर पहुंचे, जैसे ब्रेडफोर्ड, मैनचेस्टर, लंदन और लीड्स से भी आए हुए थे। तो पाकिस्तानी जो है वो बहुत ज़्यादा वहाँ पे गम और गुस्से में थे, सिर्फ इस वजह से कि एक जज जो पाकिस्तान में इस तरह का फैसला दे रहा है जो पाकिस्तान की तारीख में कभी नहीं दिया गया है। और यूनिवर्सिटी से पाकिस्तानी लोग डिमांड कर रहे थे कि आप जो है इस जज को किक आउट करें, बिकॉज एक्सपेल तो नहीं कर सकते क्योंकि वो कोई लॉन्ग कोर्स के लिए नहीं आए हुए थे। तो लोग जो इमीडिएट रिस्पॉन्स चाहते थे यूनिवर्सिटी का, मगर अनफॉर्चुनेटली जब हम वहाँ प्रोटेस्ट के लिए गए तो मनाजिर बहुत ही जो है डिफरेंट हमें देखने को मिले। लाइक सिनेरियो बिल्कुल ऑपोजिट था। आई डेंट फील के लाइक मैं एक ऐसी कंट्री में मौजूद हूँ जहाँ पे डेमोक्रेसी है, जहाँ पे रूल ऑफ लॉ की बात की तो जा थोड़ा रही सा थी। एक क्वेश्चन देखिए, बरतानिया में जब आप प्रोटेस्ट करते हैं इस चीज़ में कि इमरान खान को एक जज ने सज़ा सुना दी है, वो जेल में चले गए हैं, यकीनी तौर पे बहुत उनका फैसला तकनीकी एतबार से बड़ा गलत है। उसको हम बहुत कंडेम कर सकते हैं, कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट्स ने भी उसे कंडेम किया। लेकिन बाहर की दुनिया के लोग तो ये समझते हैं कि पाकिस्तान मुल्क ही ऐसा है, यहाँ इस किस्म के फैसले अदालतें करती ही रहती हैं। फॉर्मर प्राइम मिनिस्टर पाकिस्तान जनाब नवाज शरीफ साहब को भी इसी तरह से सुप्रीम कोर्ट ने, नैब की अदालत ने उनके खिलाफ ही सज़ा सुनाई, वो भी तकरीबन 1 बरस, अगस्त 2018 से लेकर तकरीबन सितंबर अक्टूबर 2019 तक, तकरीबन 1 साल वो भी जेल में रहे, लाहौर कोटपतक जेल में। तो आप कैसे किसी को, सुनने वाले को, ये बताएंगी कि जो नवाज शरीफ के साथ हुआ और जो इमरान खान के साथ हुआ उसमें कोई फ़र्क है? किसी खास करके किसी अंग्रेज़ को, बरतानवी शहरी को जो पाकिस्तानी ओरिजिन का नहीं है और जो पाकिस्तान को नहीं समझता, उसे कैसे आप बताएंगी? देखिए इमरान खान साहब के ऊपर जिस तरह की एलिगेशंस लगाई गई हैं, अनफॉर्चुनेटली वो बहुत सिंपल सी है। इमरान खान साहब ने जब जुडिशरी के पास जाके कहा जो भी मेरे ऊपर एलिगेशंस लगाई हैं, मैं फेयर ट्रायल चाहता हूँ, मैं अपने विटनेसेस को लाना चाहता हूँ, मैं आर्गुमेंट्स देना चाहता हूँ, बट अनफॉर्चुनेटली कुछ भी नहीं सुना गया। दैट लाइक काइंड ऑफ फिक्स डिसीजन जो जज को जल्दी जल्दी करना था। और जब आप नवाज शरीफ की बात करते हैं, अदालतों ने उस चीज को प्रूव किया है। दे हैव प्रूवन के नवाज शरीफ एक कॉन्विक्टेड है और नवाज शरीफ उस सजा से बच के खुद भागा है और आज भी वो पाकिस्तान की अदालतों को मतलूब है। और नवाज शरीफ के ऊपर करप्शन जैसे संगीन इल्जामात हैं और जो एवन फील्ड अपार्टमेंट्स की जो उसके ऊपर जो संगीन इल्जामात हैं, मनी ट्रायल की बात की गई थी नवाज शरीफ से कि आप मनी ट्रायल दें।
آپ نے کس طرح یہ ایونفیلڈ اپارٹمنٹس خریدے ہیں. بٹ انفارچونیٹلی نواز شریف جو ہے ان ساری چیزوں کو پریزنٹ نہیں کر سکے کورٹ میں, اور انہوں نے راہ فرار اختیار کی, اور انہوں نے کہا جی میں بیمار ہوں اور میرا علاج شاید پاکستان میں نہیں ہو سکتا. تو انہوں نے 50 روپے کے جو ہے اسٹامپ پیپر کے اوپر راہ فرار اختیار کی, اور آ کے 4 سال سے لندن میں بیٹھے ہوئے ہیں. ٹھیک ہے. تو عمران خان صاحب جو ہیں انہوں نے 200 مقدموں کو فیس کیا ہے, اور انہوں نے بار بار عدالتوں کا دروازہ کھٹکھٹایا ہے, اور انہوں نے فیسز کیے وہ کیسز. اچھا مجھے یہ بتائیں کہ جب آپ وہاں پہنچی اور پاکستانی وہاں پر پہنچے تو کیا آپ کا کوئی نان پاکستانی شہریوں کے ساتھ بھی وہاں پہ ٹاکرا ہوا, کوئی ملاقات ہوئی, کوئی انٹریکشن ہوا؟ ایگزیکٹلی وہاں پہ جو ڈیلی نیوز کی ایک رپورٹر آئی ہوئی تھی, اور انہوں نے خود یہ بات کہی کہ وی نو دے ڈوئنگ انجسٹس ود عمران خان بیکاز دے فالوئنگ اپ جو بھی انٹرنیشنل میڈیا ہے کہ ان کو فیئر ٹرائل نہیں دیا جا رہا ہے. اور جیسے ہمایوں دلاور کو لے کے لوگوں کے اندر جو چیزیں پائی جا رہی تھی, غم و غصہ, انفارچونیٹلی وہاں کے جو لوکل جیسے پاکستانی لوگ ہیں پروفیسر وہ باہر نہیں آئے, بٹ جو وائٹ اسٹوڈنٹ ہم کہیں انگلش اسٹوڈنٹس وہ باہر آئے کہ جو بھی یہ پروٹیسٹ ہو رہا ہے, جو کچھ بھی ہو رہا ہے, آپ ہمیں ایکسپلین کریں, ہم اس کے اوپر ایکشن لینا چاہتے ہیں, ہم فیکلٹیز کے پاس جائیں گے کہ اگر کوئی شخص اپنے کس نے ملک, کہا؟ یہ وہاں کے جو سینئر اسٹوڈنٹس تھے, جو انٹیلیجنس آرٹیفیشل انٹیلیجنس کے اسٹوڈنٹس تھے, اور جو اسٹڈی کر رہے تھے ہیومن رائٹس کو بھی, تو وہ میرے پاس ویڈیو بھی موجود ہیں. وہ سارے انگلش اسٹوڈنٹ آئے ہوئے تھے کہ ہمیں سننے میں آ رہا ہے, ہمارے جو فرینڈس ہیں وہ ہمیں بتا رہے ہیں کہ انجسٹس ہو رہا ہے, اور کوئی ایسا جج یہاں پہ آیا ہے. بنیادی طور پر جو یونیورسٹی کے اسٹوڈنٹس تھے ان کے ساتھ آپ کا انٹریکشن ہوا, مظاہرین کا انٹریکشن ہوا؟ ایگزیکٹلی اور انہوں نے کہا کہ ہم اس چیز کو آگے لے کے چلیں گے. اگر یہ یونیورسٹی ہیومن رائٹس کی ٹریننگ دیتی ہے یا لاس کی ٹریننگ دیتی ہے تو یہ کس طرح کی ڈسکریمنیشن ہے, اور یہ کس طرح کا ہیومن رائٹس ٹریننگز ہے کہ جب آپ آلریڈی وائلیٹ کر کے آئے ہیں ہیومن رائٹس کو اور جسٹس کو, تو اس شخص کو یہاں نہیں ہونا چاہیے. یونیورسٹی کا کوئی اہلکار یا یونیورسٹی کا کوئی پروفیسر یا ایڈمنسٹریٹر بھی آیا پروٹیسٹرز کے ساتھ بات کرنے کے لیے باہر آیا؟ نو, کوئی بھی نہیں آیا. اور جب ہم نے پٹیشن لکھی, ہم پٹیشن بھی دینے کے لیے گئے, تو وہاں کا جو سینئر سیکیورٹی اہلکار تھا وہ پٹیشن لینے کے لیے آیا. کسی بھی فیکلٹی نے باہر آ کے ہم سے پٹیشن لینا بھی گوارا نہیں سمجھا. ایون کہ جب ہم وہاں موجود تھے, میں وہاں گئی, میں تصویریں لے رہی تھی اور میں ویڈیوز بنا رہی تھی یونیورسٹی کی. لٹرلی اس سیکیورٹی نے مجھے روکا کہ آپ یہ ویڈیوز وغیرہ بھی, یہ تصویریں بھی اس یونیورسٹی کی نہیں لے سکتے ہیں. اینڈ دیٹ واز دا کلیئر میسج کہ اس کنٹری میں جس کو ہم آئیڈیل سمجھ رہے ہیں, یہ بھی جو کرپٹ لوگ ہیں, پاکستانی کرپٹ لوگ ہیں, ان کو کہیں نہ کہیں سپورٹ کرتی ہے. بیکاز دیر از نو سچ اے لا کہ آپ کسی بھی بلڈنگ کی یا کسی بھی عمارت کی تصویر نہ لے سکیں اور آپ اسے سوشل میڈیا پہ نہ ڈالیں. یہ لٹرلی یہ چیزیں ریکارڈ پہ موجود ہے جب سیکیورٹی ایسے کہہ رہی تھی. اینڈ دی شاکنگ تھنگس جو میں نے وہاں پہ دیکھی, جو ہمارے پاکستانی بچے وہاں پہ پڑھتے ہیں, اسٹوڈنٹس تھے, انہوں نے کہا کہ ہمیں جو یہ وارننگ دی گئی ہے کہ اندر سے, جہاں پہ جاچ ہمایوں دلاور ٹریننگ لے رہے تھے, کہ اگر اندر سے کوئی انفارمیشن لائک ویڈیو یا کوئی تصویر باہر گئی, so you guys gonna face the consequences. And that guy was literally scared. And اس نے کہا کہ یہ میرے ملک پاکستان کی بات ہو رہی ہے تو میں کیسے چپ رہوں اس چیز کے اوپر. اگر ایک شخص جو عدلیہ میں, جو منصف کی کرسی پہ بیٹھا ہے, انصاف کا قاتل یہاں پہنچتا ہے, ہاؤ کم کہ میں نہ بات کروں. یہ ڈسکریمنیشن ہمارے ساتھ ہو رہی ہے. اور وہ بھی جو لڑکا ہے وہ سیکریٹری تھا وہاں پہ پاکستانی جو اسٹوڈنٹس کی کمیونٹی ہے اس کا, پاکستان اسٹوڈنٹ ایسوسی ایشن ہوگی, پی ایس اے. اچھا مجھے بتائیں کہ یہ جو ہمایوں دلاور ہیں, جو بدنام زمانہ جج صاحب ہیں, یہ کس اسکول میں ہو رہا تھا ان کا یہ سیمینار یا کورس جو یہ اٹینڈ کر رہے ہیں؟ لا اسکول میں؟ نہیں, دا ہل یونیورسٹی, جو کہ تو اسکولز ہوں گے نا ڈفرینٹ. جی جی, یہ اسپیسیفکلی ایک یونیورسٹی ہے جو ججز کو ٹریننگ دیتی ہے, اور لا کے اسٹوڈنٹس کو, اور ہیومن رائٹس. ہل یونیورسٹی کے اندر ایک لا اینڈ پالیٹکس اینڈ انٹرنیشنل ریلیشنز کا ڈپارٹمنٹ ہے, یہ ڈیفینیٹلی وہیں پہ ہو رہا ہوگا ٹریننگ کورس. ایگزیکٹلی. اور اس لیکن میں نے ٹویٹر پہ دیکھا تھا کہ جو لا اسکول کے, لا کالج کے ڈین ہیں پروفیسر, ان کے ساتھ بعض پاکستانیوں کی ملاقات ہوئی ہے, آپ نہیں تھیں اس میں شامل؟
जी, मैं उसमें शामिल नहीं थी, लेकिन कुछ मेरे कोलीग्स की इन्फॉर्मेशन मेरे तक आई थी, उनका नाम जहाँज़ेब है, शायद उन्होंने उनसे बात की थी, बट अनफॉर्च्यूनेटली उनको भी कोई पॉज़िटिव रिस्पॉन्स नहीं मिला। उन्हें भी बस ये कह के फ़ारिग कर दिया गया कि पाकिस्तानी गवर्नमेंट ने इन लोगों को चूज़ किया है, और जो जज ज़ेबा साहिबा थी, वो भी इस में शामिल हैं। एंड वेरी शॉकिंग, जो मुझे आपको एक और भी बात ये बतानी है ज़ेबा आपको। हाई वही हैं जो इस्लामाबाद की सेशन कोर्ट की जज हैं, ज़ेबा हाई? एग्ज़ैक्टली। जी, अच्छा। जिन्होंने यही कहा था कि इमरान खान साहब ने जब उनको कहा था कि शायद आपने फेयर ट्रायल नहीं दिया है, आई एम तो सॉरी, हम मैंने गलत नाम कह दिया, ज़ेबा हाई तो कोई और ऑफ़िसर हैं, ये गालिबन ज़ेबा चौधरी या समथिंग इनका नाम है। बहरहाल वो तो इम्पोर्टेंट नहीं है। या ये और मुझे बताएँ कि जो यहाँ पे कोई तकरीरें भी की, कोई लोग आपने बैरिस्टर्स, क्वीन काउंसिल, कोई लॉयर्स भी आपके साथ आए हुए थे यहाँ पे? नहीं, ऐसा कोई नहीं था, लेकिन सारे ओवरसीज़ पाकिस्तानी थे, जो हुँ। अपने मुल्क से मोहब्बत करते हैं और जो वाक़ई में कंसर्न थे कि अगर हमारे मुल्क में इंसाफ़ जैसी चीज़ ख़त्म हो जाती है और ऐसे लोग जो फ़िक्स फ़ैसले सुनाते हैं और उनको इतना फ़ैसिलिटेट किया जाता है, तो उनको किक आउट किया जाना चाहिए। यही उन लोगों की डिमांड तो थी। क्या जो और लोग तकरीर वहाँ हुई, उसमें क्या कोई लोकल काउंसलर, कोई लोकल एमपी, कोई लोकल लॉर्ड, कोई कोई ऐसा कोई भी नहीं थे लोग? नो, ऐसा ऐसा कोई नहीं था, लेकिन कुछ जो कि सो इसका मेन ऑर्गेनाइज़र कौन था? इस इसके पूरी मेन ऑर्गेनाइजर पीटीआई के सदर हैं, वो थे जो। अच्छा, उन्होंने ये ज़रूरी नहीं समझा कि हम इसमें लोकल जो कोई नोटेबल हैं, कोई क्वीन काउंसिल हों, कोई बैरिस्टर हों, कोई लोकल एमपी हों, कोई एक्स एमपी हों, उनको इन्वॉल्व किया जाए, तो खुद ही मतलब ये सिर्फ अपने पाकिस्तानी ओरिजिन ही के लोग थे। ये अपने पाकिस्तानी ओरिजिन के लोग थे, लेकिन अनफॉर्चुनेटली इतना सब कुछ जल्दी हुआ कि उन्होंने वेरी सेकंड डे वो चीजें की, तो उसके लिए वो मतलब ऑर्गेनाइज नहीं कर पाए शायद। लेकिन जब उन्होंने पिटिशन दी, तो अभी उसके ऊपर वो फर्दर काम कर रहे हैं कि वो अपने एमपीज को लेके और जो भी लोग हैं वहां पे काउंसलर्स हैं उनको साथ लेके चले। अगर यूनिवर्सिटी हमारे हक में एज ए ओवरसीज पाकिस्तानी फैसला नहीं देती है, तो हम उसको फर्दर स्टेजेस पे रखें। अच्छा, 1-2 चीज़ें, चूँकि आप इस पॉलिटिकल प्रोटेस्ट का हिस्सा रही हैं, अगर आपको दोबारा इसी किस्म की एक प्रोटेस्ट करनी पड़े किसी यूनिवर्सिटी, किसी जगह में, तो आप क्या समझती हैं कि 2-3 ऐसी क्या चीज़ें करनी चाहिए ऑर्गेनाइज़र्स को, जो इस दफ़ा नहीं की, ताकि आपकी प्रोटेस्ट जो है वो ज़्यादा इफ़ेक्टिव हो, उसको यूनिवर्सिटी या लोग ज़्यादा सीरियसली लें? I think we need to involve as much as we can international media, और ये बहुत ज़्यादा ज़रूरी है क्योंकि पाकिस्तान का मेन स्ट्रीम मीडिया ओवरसीज पाकिस्तानियों की आवाज़ नहीं पहुंचा रहा। वी जस्ट गो ओनली द सोशल मीडिया विच इज़ आवर ओन प्लेटफॉर्म्स, और उनको भी कहीं ना कहीं पे टारगेट किया जाता है कि इनके अकाउंट्स उड़वा दो। और अगर कोई भी सहाफ़ी या कोई भी शख्स हमारा साथ देता है, तो अनफॉर्चुनेटली उनको पार्टी के साथ जोड़ दिया जाता है। तो ये भी बड़ा एक अलमिया है। हाँ, इंटरनेशनल मीडिया को इन्वॉल्व किया जाना चाहिए, और जो लोकल एमपीज़ हैं, उनको, काउंसलर्स को, और आई थिंक कि जो यहाँ के लोकल हैं, जैसे इंग्लिश लोग हैं, हमें उनको भी इन्वॉल्व करना चाहिए, बिकॉज़ मैनी पीपल दे आर रियली इंटरेस्टेड टू नो कि पाकिस्तान में क्यों इतना अनजस्टिस और इतनी ज़्यादा ह्यूमन राइट्स की वायलेशंस हो रही हैं, और यहाँ की जो गवर्नमेंट है वो क्यों एक्शन नहीं ले रही है। एंड फ्यू आपने ऑफ कहा ना कि एक लोकल अखबार की रिपोर्टर भी साथ आई हुई थी, जी, डेली मेल या समथिंग, तो जी। क्या उसकी फिर स्टोरी छपी बाद में? अ, प्रोटेस्ट अभी तक क्योंकि उन्होंने मेरी सारी डिटेल्स ली थी, बट स्टिल आई एम वेटिंग। अभी तक उनका कोई क्या आप रिस्पॉन्स लोगों ने मुझे नहीं इसके आया। ऊपर कोई 5-6 मिनट की खूबसूरत वीडियो एडिट करके बनाई, उसको रिलीज़ करने के लिए व्हाट्सएप के ऊपर या ट्विटर पे, जो एक छोटी-सी वीडियो होती है चंद मिनट की? आई थिंक नॉट येट, बट वी अच्छा। कैन वर्क ऑन इट। हुँ। सो बेसिकली तौर पे ये भी है कि जहाँ प्रोटेस्ट की और बहुत पैशन था, एक सेंस ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी थी, गुस्सा था, वहाँ पाकिस्तानी कम्युनिटी को ठीक तरह से मगरिब में जिस तरह से प्रोटेस्ट करनी होती है, उसकी टेक्नीक नहीं आती थी। या यू कैन से दैट, बिकॉज़ हम लोग जस्ट इतनी जल्दी में होते हैं, एंड वी जस्ट ट्राइंग टू काउंटर द पीपल, लाइक जो भी काउंटेबल है बस हम जाएँ और उसको बस काउंटेबल को जो है ना सामने लेके आएँ। पर कुछ चीज़ें हमने की जो कि पिटीशन होती है मेनली, और कोई भी जो रिस्पॉन्सिबल इदारा होता है उसको उस पे एक्शन लेना चाहिए। बट पाकिस्तानी ओवरसीज़ ने एक, और पूरे पाकिस्तान से लोगों ने एक चीज़ की थी, जो मुझे यूनिवर्सिटी ने मुझे बताई कि thousands of email they had sent,
تو انہوں نے کہا کہ اتنی ہمارے پاس ای میلز آئی ہیں اس کیس کو لے کے یا ہمایوں دلاور کو لے کے، انفارچونیٹلی ابھی ہزاروں جو ہیں وہ پائپ لائن میں ہیں، ہم ان کو پڑھ ہی نہیں سکے، ہم مزید پڑھیں گے. تو یہ آئی تھنک کہ بہت بڑا لیک ہے یا آپ کہیں اگنورینس ہے یونیورسٹی کی یا انتظامیہ کی، کہ جو مزید ای میلز کو پڑھنا بھی ان کے لیے مطلب اچھا، جو بہت بڑی تقریریں کر کی رہے ہیں. وہاں پہ سب لوگوں نے کھڑے ہو کے، اس کے لیے کیا کوئی پیڈسٹل ساتھ لے کر گئے ہوئے تھے؟ گاڑی پہ کھڑے ہو کے تقریریں کی ہیں یا سڑک پہ کھڑے ہو کے تقریریں کی؟ ویل یونیورسٹی کے ایک لائک جگہ تھی، مطلب یو کین سے کائنڈ آف گراؤنڈ، تو اسی کے سامنے ہم سب نے کھڑی ہو کے، ایک چھوٹا سا پوڈیم تھا اسی کے اوپر پوڈیم بنایا تھا، ساتھ لے کر گئے تھے؟ ہم اپنے ساتھ اپنے مائک لے کے گئے تھے، پوسٹرز لے کے گئے تھے. کوئی ایسی جگہ بھی لے کے گئے تھے جس پہ کھڑے ہو کے اونچا ہو کے 2 فٹ اونچا ہو کے تقریر کی جائے؟ نہیں ایسا کچھ نہیں تھا، وہاں پہ ایک جگہ زمین پہ کھڑے ہو کے تقریریں کی؟ جی. سارا بہت شکریہ آپ کا. میں اس کو ویڈیو کو بھی شیئر کروں گا جی وی ایس نیوز کے پلیٹ فارم کے اوپر، اور اس کا میں ایک کاؤنٹر انالیسس بھی بعد میں آپ کے ساتھ شیئر کروں گا. میں سمجھتا ہوں کہ انالیسس کرنا چاہیے کہ پاکستانی کمیونٹی کی پروٹیسٹس کو مغرب کی دنیا میں زیادہ افیکٹو بنانے کے لیے کیا کیا جا سکتا ہے. بہت شکریہ، تھینک یو.